लमहर दामाद हो तनी ऐसा निहुराए दुल्हा परिछिली में कितना फायदा बा फायदा ना रहेला आधावा के हिस्सेदार देम तब जाके फायदा रहेला साली में देले बड़ू का देले बड़ू का अब लोग साली हट हमर दम तक बैठ हट जो बैठे दे हट जितना बलवा छछलो हमरा से ओ हो तुम गोदी में बैठा दे तनी का कोन खाली डर जा काहे खाती हटी उठी काहे खाती उठी जी कुर्सी के दाम लागेला पाहुन कुछ नहीं लागेला है जा आया रो बेटी दिन से बोला था मम्मी जी मोटे बाड़ी अरे रुक रंगले बाड़ी अरे हाय अपन मोहिनिया के ले जाके दे दियो 10 रुपया दे दो अरे छोट बाड़ी मोट बाड़ी ओठ रंगले बाड़ी चिनिला अरे पकड़ी अरे और है साली बाड़ी चिनिला इतना ना बेसी नटंगी कर भी रे और है साली बाड़ी आई बैठी ओट बाड़ी मोट बाड़ी ओठ रंगली बाड़ी अरे चिल्लाए मुन्ना दुल्हा इहे होई साली अरे चिल्लाए मानी सजीजा इहे होई साली अरे गाओ सरे आ तो हाथ ऐसे कर देना हटे ले हां देखिए आके मत खुद एही जे के सुटवा दुल्हा ए जे पेनी के आइला हो काहे के समधिया छिनरी बेटा जनम वाली हो काहे के समधिया छिनरी बेटा जनम वाली हो बेटा जनम वाली तो सगोना पूरवली हो काहे के समधिनिया छिनरी बेटा जनम वाली हो काहे के समधिनिया छिनरी एही जे के सुटवा दुल्हा ए जे पेनी के आइला हो काहे के समधिनिया छिनरी बेटा जनम वाली हो काहे के समधिनिया छिनरो बेटा जनम वाली तो सगोना पूरवली हो काहे के समधिनिया छिनरी बेटा जनम वाली हो काहे के समधिनिया छिनरी एही जे के घड़िया दुल्हा ए जे पेन के आइला हो काहे गाओ जाओ ये ना बोका तीन तलाका खेली जीजाजी हमरा यारती में पैसा डाली जीजाजी हमरा यारती में पैसा डाली जीजाजी ओका बोका तीन तलाका खेली जीजाजी हमरा ओका बोका तीन तलाका खेली जीजाजी हमरा यारती में पैसा डाली जीजाजी हमरा यारती में पैसा डाली जीजाजी ऐसा वाला जी के ना देखें क्या दिखा दी इहो के देखे पड़ी तब का हां दिखाओ दिखा दो हां वो का अजी हमरा आरती में पैसा ना डालनी तब अरे छोट बाड़ी मोट बाड़ी ओट रंगले बाड़ी चिनला ए रबिया दुल्हा इहे साहब बाड़ी चिनला ए रबिया दुल्हा इहे सरहज बाड़ी कितना कंजूस में 100 रुपए के डेट पे ई का जी और तो सही और पैसा से इनके पेट लेके दिल उठावा ए लगले पर छा जाई हम देखे वो के बारे दे लेके होते आजे अपन लूटे छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद हो तनी से निहुराए दुल्हा परिछिली तनी से निहुराए दुल्हा छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद
हो तनिए कनी हुराए दुल्हा परिछिली लार हो तनिए कनी हुराए दुल्हा परिछिली लार हो छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद हो तनिए कनी हुराए दुल्हा परिछिली लार हो तनिए कनी हुराए तोने को परिचय हुआ के हुआ के छोटी मोटी छोटे बाड़ी मोटे बाड़ी ओठे रंगले बाड़ी छोटे बाड़ी मोटे बाड़ी ओठे रंगले बाड़ी चिन्हला चिन्हला ए रबिया दुल्हाई ए फुआ बाड़ी चिन्हला चिन्हला ए रबिया दुल्हाई छोटी मोटी फुआ बाड़ी लमहर दामा बड़ बड़ कथा कहत चल जू का सानी हुराए दुल्हा परिछिली पहले पैसा सटा हो अरे हम साथ लेते नहीं पैसा रुकी ना काय जे कीला त की कितनी बाप रे होय पैसा कहाँ हे में पेटी में खसाई करे खावा तड़ी स ना कहाँ के लगाओ तोड़ू पैसा कहाँ के जाने के एटीएम में रहे ठीक बा इतने समझ जाए टेंशन मत ली रहुआ खाली ना रहम रहुआ के बुक कर जाए ठीक बा पहले ना दिया हाँ तो सब कमी नहीं करने देता भैया ज्यादा बदला दे अरे छोटे बाड़ी मोटे बाड़ी ओठ रंग बाड़ी साबला पसंद है का हमके बहुते पसंद बा भाई देख तेरा बेटा को धोखा मिली ऐसा वाला पे जाए खातिर रेडी हो गया तो सब दिन बोला ही बानी यहाँ के सब दिन नहीं किन पड़िया बाप रे दाढ़ी तक एकदम लागत है आई है इधर में चुप काट लियो ने गने हां बड़ बड़ बात ले ले हेंग ने कोई ना गावा जो हो कर ना यार बात देखे ना हो गई ने देखला पूरा है वैसा ही बोलल जाला हां तो कैसे बोलल जाला बियाह में सब हो गने बतिया दी तो नहीं को कहा तो हम कह दी तो खराब हो गई बेटे हां देख ली पाउन जी के बुआ जी बहुत मत दिए रे तो क्या करतो हो ना मन बुना हमारे लगे मारा लगी किसी हम जब सी के बनावत ये लागत अरे तो परी छे रुक जाई अरे बेनियो बड़न भैया एनियो बनी नजर ना लगी जान तनी बड़ी रहुआ पर ध्यान देल वैसा काज कुएर माने का पता है मारो में रहुआ का पार कर दियो तो फिर हम मम्मी के का जवाब दे के सुधावा दुल्हा आए जे बेनी के आइला हो अरे माई अरे ऊपरा से चमा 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 तारे दुल्हा नीचावा के चैल मलहार पूछ दुल्हा दुल्हा नीचावा के चैल इहाँ के तो कान फसल बा केने ठेकाई बताई ना तनी ठेकादार अरे मने ये खाली करे के बाकी औरियो काम बा अरे हमनियो के लाइन में बनी जाओ तनी पकड़ी त धरत है ना ठीक बा गोड़ लागल जला बोला अरे छोटी के पर्चे के आ जाना तनी मारो में से जाके पहले के करे गोड़ लागल जाला मारो में से जाके पहले दीदिया के गोड़ लागल जाला उनका बात परस अब रुकी ना हट चल सुनी ना मेरा उठावा ना खेलो पता करी ना ना ठीक बा ना रुकी ना ना चल रु का पहले बनी चल चल एक साल रंगवा ले आए दादा रंगाली से ज्यादा तो अरे हम ना तीन आरी कीलिप लगा दी ना ना तीन जी परिचय देता परेशान मत करो एकदम जा हो छोटी चूकी सरहज बाड़ी लमहर दामाद हो तनी सानी उड़े गोला
परिची लीला रहो तनी सानी हुरे दुल्हा परिची हो गई ना जल्दी से जा बिछाई जा चोट आ जल्दी से बुरा हाथी मंडकी करवावल जाओ ठीक बा विदाई तो का है ना हो भैया का भैया के लिए कि जेबू का चलिए लिया के जाई हैं ससुराली के धन छोड़े के ना चाहिए। अच्छा ये बताई अभी तक इतना गाल तराया तक जेवाल में चल गइल बा आ बिया होई तो मौगी के का देहब जी